नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमर मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कलाकार, कला संस्कृति ला लेके नवा नवा वीडियो इंटरव्यू लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है संगवारी हो। आज हमर बीच में बैठे हैं, आप मन देख सकत हो, पत्थर में जो है मूर्ति बनावत हे हमर बीच में जो कलाकार है, वो हमन ह ए कलाकार संग जो है गोठ बात करबो और जानबो कि आखिर पत्थर में मूर्ति कैसे टाइप के बनाए जाथे और कैसे तैयार करथे, सब चीज़ ला विस्तार से जानबो संगवारी हो कि और एखर बारे में भी हमन जानबो कि पत्थर के माध्यम से कौन कौन से प्रकार के मूर्ति बनाथे। अगर आप मन ला भी पत्थर के मूर्ति बनवाना होही तो बिल्कुल ये वीडियो ला पूरा देखव और आप मन ला जो है एखर माध्यम से बहुत कुछ आप मन ला जाने बर मिलही। तो देर न करते हुए सीधा हमन गोठ बात करथन मूर्तिकार कलाकार के संग में। भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है, जय जोहार। जय जोहार। जय जोहार। जी, आप मन के नाम बताओ सबले पहली। मोर नाम है केशव राम कौशल। जी, कहाँ रहना होथे, का पूरा गांव पता बताओ अपन। वो है ग्राम जानो। पोस्ट? जानो, पोस्ट पड़पुरी। जिला? जिला है बेमेतरा। बेमेतरा जी। तो ये जो अभी आप मन हा पत्थर में जो है मूर्ति बनात हो, तो कौन से मूर्ति बनात हो, काखर? ये है काली माई है। काली माई हरे? हाँ। जी जी। अच्छा, ये पत्थर में जो है मूर्ति कब से बनात आत हो आप मन? एला 20 साल हो गए हे। 20 साल हो गए? हाँ, बनावत। अच्छा, तो पहली ये वो पिताजी मन घलोक बनावत हे कि शुरू आपे मन करे हो? नहीं, नहीं बनात हे, मैं ही ह बनात हूँ। अच्छा। शुरुआत। तो पत्थर में मूर्ति बनाना है, इसी करके मन में कैसे ख्याल आइस, कोन ला देखे हो तो जो हम मूर्ति बनाए बर धरे हो, शुरुआत से लेके बताते हो आप मन ह। का हे, अब इहे रोजी में जात रहे हम बनाए बर। तब उसने उसने सीख गए, तहन मैं ह चालू कर दे बनाए के। खुद से चालू कर दे तहन? हाँ, हाँ। जी जी। 20 साल हो गए कहत हो आप मन ह। ज्यादातर जो है आप मन कौन कौन से भगवान के और काखर काखर जो है मूर्ति बनात हो? अब ये का है, बजरंग बली के ज्यादा ऑर्डर आथे। बजरंग बली है, दुर्गा है, काली माई है, और शनिदेव है, जी जी। शेर है, अच्छा। नंदी है, और शिवलिंग है। जी जी। हाँ, सब आथे ऑर्डर, जैसे जैसे ऑर्डर आथे उसी से बनाए लगथे। अच्छा अच्छा। हाँ, हाँ। तो सबले पहली जैसे आप मन ह मूर्ति बनाए बर जब धरथव, तो कहीं ना कहीं आप मन ला सबसे जो है पहली जरूरत पड़थे, आप मन ला पत्थर के जरूरत पड़त होही। हाँ। पत्थर के चयन कैसे टाइप के करथव और कहाँ ले जो है मंगाथव? ये ह पत्थर ह गाँव में मिलथे खदान में। उहें से खरीद के लाथन। कौन से पत्थर कथे एला? एला लाल पत्थर। अच्छा जी। हाँ। तो जैसे पत्थर ला अपन गांव खदान ले लाथव तो आसानी से मिल जाथे आप मन ला, कि एखर जो है थोड़ा दिक्कत के सामना करे ल पड़थे? आसानी से नहीं मिलेगा, दिक्कत लगथे, बहुत टाइम लगथे। जी जी। हाँ। अच्छा। हाँ, नरम पत्थर नहीं मिले ल धरे ना जल्दी। तो एखर लिए जो है नरम पत्थर, लाल के जो है नरम पत्थर के जरूरत पड़थे। हाँ, हाँ। अच्छा, मोटा भी चाहिए? हाँ, मोटा रहिथे ना पत्थर ह। जी। जैसे आप मन ह एमे अभी छीनी हथौड़ी के इस्तेमाल करत हो, मूर्ति बनात हो, तो छीनी हथौड़ी के अलावा अउ का का जो है औजार के उपयोग होथे एमे? एमे का है, मशीन है। साफ सफाई करे बर मशीन है, पटासी है, का है, आरी ब्लेड है। सब एकर यह करे लगथे ना। जी जी। आप मन जैसे मूर्ति बनाथव तो फोटो ल देख देख के बनाथव कि बिना देखे घलोक बना लेथव? वो थोड़ा बहुत देखे लगथे फोटो ला। हाँ। अच्छा। तहन बन जाथे। जी। जैसे कोई मूर्ति आप मन ह बनात हो, ये मूर्ति जैसे बनात हो, शुरू से जैसे लेके आखिर तक जैसे पेंटिंग, डेंटिंग पेंटिंग करत हो, लगभग के दिन लग जाही? 1 फीट के हरे? ये ह 2 फीट के हरे। अब ये ह लगभग 10 दिन लग जाही है। 10 दिन लग जाही? हाँ। पूरा पेंट वेंट करके देथो? हाँ, हाँ, पूरा पेंट करके देथन ना। जी जी। कहाँ कहाँ तक जो है आप मन के मूर्ति ह जाथे? यदि बात करें तो छत्तीसगढ़ के अलग अलग जो है जगह में जात होही तो? आहे, ये है दुर्ग है, भिलाई है, एती नांदगांव साइड है, ये आसपास में जैसे जाथे मूर्ति है। हाँ। जी। एदा भी ये ऑर्डर है, लक्ष्मी, सरस्वती, ये पार्वती, ये है जामुन जाही। अच्छा। ये शीतला मंदिर में। अउ का हे दे, काली माई हे, ये गंडई मेर के, गंडई मेर जाही ये ह। जी, जी। हाँ। ये सब आर्डर से बनथे। आर्डर से आप मन ला जो है आर्डर से बनाथो कहाथो, ओखर अलावा डायरेक्ट ऐसे अउ दुकान मन में देथो कि नहीं देथो? नहीं, दुकान में नहीं देन। आर्डरे फुल हवे ना। अच्छा। हाँ, पूरा आर्डरे रहिथे, 12 महीना ही कामे हे। हाँ। अच्छा, तो 12 महीना आप मन ला जो है बिल्कुल काम मिलत रथे? हाँ, हाँ, 12 महीना काम मिलत रथे। जी। हाँ। तो आप मन घर में अउ कौन कौन है जो है आप ये काम, ये बूता करथे? सिर्फ आप बनाथो कि अउ घर के परिवार वाला मन भी बनाथे? घर के मन अउ कोनो नहीं बनाए, मैं भर बनात हूँ। जी। जैसे अभी आप मन है एक काली माई के जो है मूर्ति बनात हो, अपन ये जो फोटो दिखत हे, सेम ऐसे जो है बनही, है नहीं? हाँ, हाँ। यही डिजाइन में बनही नहीं? यही डिजाइन में बनही, शंकर भगवान ह नहीं रहा। अच्छा, शंकर भगवान ह नहीं रहा है। कंकाली नहीं है। अच्छा, कंकाली। काली माई है। जी, जी। तो ये 2 फीट के जैसे आप मन बनात हो, लगभग एकर कीमत के यदि बात करन तो कतेक लग सकत हे? एकर कीमत हवे 6000। 6000? 6000 में बनत हे। अच्छा। हाँ। अब ये खुल्ला वाले बनही ना तो 10,000 के हे। अब ये प्लेट में बनही। हाँ। तो जैसे आप मूर्ति भी बनात हो तो अलग-अलग डिजाइन घलोक के हिसाब से भी बनात हो, कुछ अउ नॉर्मल होही, कुछ में अउ अलग से फिनिशिंग हवे ना, हवे ना अलग से। अच्छा। का हे मन ह सब खुल्ला हो जाही मन ह। कटिंग का अधर। जी। तब एकर रेट ह ज्यादा हे। अधर वाले हो जाही हे। अच्छा। अब ये प्लेट में बनही चिपके हुए दे। तब एकर रेट ह कम हे, 3000 हे। अच्छा। 1 फीट के 3000 हे। जी, जी। हाँ। अब खुल्ला वाले के ज्यादा हे, 5000 हे 1 फीट के। जी। हाँ। कौन से जो है समय में जो है ज़्यादातर यदि बात करन तो आप मन के जो है व्यस्तता ज़्यादा रहिथे, कौन से ऐसे जो है समय आर्डर ज़्यादा आत होही? आर्डर ज़्यादा बजरंगे बली का आथे ज़्यादा नहीं, आर्डर। जैसे नवरात्रि वगैरह है या फिर हाँ, नवरात्रि बर आथे ना। हाँ, हाँ। नवरात्रि हे, अउ ये पर्व में का। हाँ, हाँ। जी, जी। चैत नवरात्रि हे। अउ ये दे अभी ये दे हनुमान जयंती बर हनुमान के आर्डर ज़्यादा आथे। हाँ। जैसे मूर्ति ला आप मन बनाथो तो का बहुत कुछ जो बारीकी से जो है ध्यान रखे ल पड़त होही आप मन ला, आँख बनाना, मुँह, नाक, कान, हाँ, एमे बहुत कैसे टाइप के होथे, थोड़ा सा बताते विस्तार से बताओ नहीं। एमे का हे, आँखी वाँखी बारीकी से बनाए लगथे ना गा। हाँ, आँखी ला बारीकी से बनाए लगथे। पहिली मोटा मोटा कटिंग करे लगथे, ये मोटा कटिंग हे। अब एकर बाद अब बारीकी चलही। अच्छा। हाँ। तो शुरुआत, यदि बात करन तो ज़्यादातर एकर छीनी हथौड़ा के ही उपयोग करथव कि मशीन भी बीच में चलाथव? नहीं, ये ज़्यादा करके छीनी हथौड़ा में बनथे। अच्छा। मशीन हे का हे, साफ वाफ करना हे दे मन ला, मकुट वकुट ला, संद वंद ह तो सब छीनी हथौड़ी में बनही। अच्छा, अच्छा। ये मन ह मेन मेन हे, साफ करना हे, तेन हे, प्लेट मन ला साफ करना हे, तेमे मशीन चलही। हाँ, नहीं, पूरा छीनी हथौड़ी में पूरा काम होथे। हाँ। एक बात आप मन बताते हो भैया, जैसे 20 साल पहले आप मन कहे हो कि शुरुआत करे रहो, 20 साल पहले यदि 2 फीट के जैसे अपन मूर्ति बनात रहे हो, ओ समय का रेट रहिस हे? अभी के तो बताए हो आप मन ह, शुरुआत कतेक से होय रहिस हे यदि बात करें तो? वो 1000 रुपये फीट रहिस हे। 1000 रुपये फीट रहिस हे। हाँ, हाँ। अच्छा। जी, तो आप मन के यदि बात करन, पूरा जो है गुजर बसर जो है एकरे जो है माध्यम से होवत हे। हाँ, हाँ। जी, और खेती बाड़ी? खेती बाड़ी है, ज़्यादा नहीं है, कम असन है। अच्छा, अच्छा। और जैसे कुछ चीज़ के जैसे जरूरत पड़त होही, ओखर आप मन ला जो है बाहर से कुछ लाए लगत होही कि नहीं? नहीं, नहीं, जरूरत नहीं पड़े, हाँ। जी, ठीक। ये जो है आप मन बनात हो पेंसिल में, एला पहली जो है हाँ, ड्राइंग खींचे ड्राइंग खींचे लगथे ना? हाँ। अच्छा। पहली पेंसिल में ड्राइंग खींच के कटिंग करे लगथे। हाँ। तो एखर जैसे बनाथो आप मन ह, तो पहली भी अउ कुछ अउ बनात रहे हो कि सिर्फ पत्थर के मूर्ति बनाए बर शुरुआत करे हो कि पहली? पहली कुछ नहीं बना है, पत्थर के शुरुआत करे हैं। अच्छा। हाँ। जी, जी। पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हो? पढ़ाई लिखाई है पाँचवीं तक के। पाँचवीं तक के होए है? हाँ, हाँ। जी। जैसे मूर्ति पूरा तैयार हो गे, तो बचिस अब पेंटिंग करे के। तो पेंटिंग जैसे करथो आप मन हा, तो ब्रश में करथो, मशीन में करथो, कैसे टाइप के होथे? वो हा ब्रशे में करथन हमन, मशीन नहीं है। अच्छा। हाँ। जी, जी। मशीने नहीं है, अब अपन हाथे में इसे ब्रश में पूरा पेंटिंग करथन। तो बहुत बहुत धन्यवाद है आप मन के, जो है बढ़िया जो है सुघर गोठ बात करे हो और जानकारी दे हो। निश्चित रूप से आप मन के बहुत बहुत धन्यवाद। हाँ, धन्यवाद। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो कि कैसे एक कलाकार ह जो है पत्थर में जो है भगवान के अउ अलग-अलग प्रकार के जो है मूर्ति तैयार करथे। अपन हाथ ला देख सकत, हाथ के जो है जादू ल देखो आप मन, छेनी हथौड़ी ला लेके जो है अलग-अलग स्वरूप में जो है भगवान के मूर्ति तैयार करथे। अउ जेन ला हमन ह अलग-अलग मंदिर मन में, देवी देवाला में जो है ओखर जो है पूजा पाठ करथन। तो अगर आप मन ला जो है अइसन प्रकार के मूर्ति बनवाना होही, पत्थर के मूर्ति, चाहे वो बजरंग बली के हो, लक्ष्मी, सरस्वती, अलग-अलग जो भी आप मन ला बनवाना होही पत्थर के मूर्ति, तो बिल्कुल आप मन संपर्क कर सकत हो। मैं आप मन ला जो है ये वीडियो में जो है इंखर मन के नंबर दे दूँ, फ्लैश होत होही, तो बिल्कुल आप मन फ़ोन करके ऑर्डर दे सकत हो और निश्चित रूप से जो भी मन चाहा जो है मूर्ति आप मन बनवा सकत हो। तो संगवारी हो, हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात कैसे लगिस आप मन ला जरूर कमेंट करके बताहू। ये वीडियो ला अधिक से अधिक शेयर करहू, अपन मया दुलार देत रहू। आगू घलोक हमन छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो आप जम्मो झन के बीच में। अभी के लिए मोला दा विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।